Audio Jungle. Audio Jungle. ये गामेर नायक कारभारी, आसामी श्रोते मंडळी, ये तांडेर, ये वस्तीर सरपंच, पोलीस पटल्या, सदस्यगण, ये गामेर आदरणीय किसनजी महाराज, मुकुंदरावजी महाराज आणि उंदूर भजनी मंडळ। वसेच प्रकारे बारेर गामेती आये जो कोण हमार से कविजन वर्ग, सेन दंडवत। आदरणीय व्यासपीठ, बंजारा समाजेर कुलदैवत संत सेवालाल बापू, याडी जगदंबा याडी, बंजारा समाजेरो धर्मगुरु रामरावजी महाराज, अन्नपूर्णा देवी सती सामकी याडी, वसेच प्रकारे अंधारे माईती वजाळेम लायवाळो हमारो हरित क्रांतीरो प्रणेता कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब, वंदूर सोबतच हमारो आधारस्तंभ तथा हमारो मार्गदर्शक आदरणीय गुरुवर्य पीरालालजी महाराज, इंदूर पाव दर्शन लेताणी चालू विषय सुरुवात, वेळ कमी छ। आज गुरु शिष्य मिलन सोहळा ये ठिकाणी संपन्न वेरो छ। हमार से कविजन वर्ग, गुरुबंधू ये ठिकाणी से उपस्थित वेगेच, सेरो अभिनंदन, सेरो पाव दर्शन लेताणी शब्द सुमनेती एक प्रकारे वंदूरमा स्वागत करूचू। स्वागतम, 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 सुस्वागतम। असो जगद्गुरु सेवालाल महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, कैलासवासी वसंतरावजी नाईक की, बोलो रे भाई सब साधु संतन की। गुरुवर्या पीरालाल जी भायारी माओ वे आले। हो, मित्र हो, करताणी एक प्रकारे नमन करताणी। वा, वा। प्रार्थना। हा। कोनी का? अरे वा। करताणी विषय सुरुवात करेर छा। हो दे। सांझ परभाती लेताणी नाम रे प्रभु, सुरुवात करू म कामा। सांझ परभाती लेताणी नाम रे प्रभु, सांझ परभाती लेताणी नाम रे प्रभु, सुरुवात करू म। हा, हा। शुद्ध भावेती तोन अर्ज लगाऊ। तारे चरणे माई माथो झुकाऊ। तारे चरणे माई माथो झुकाऊ। तारे चरणे माई माथो झुकाऊ। तारी अगाध महिमा रे प्रभु, सुरुवात करू म काम। सांझ परभाती लेताणी नाम रे प्रभु, सुरुवात करू म काम। हो, हो, हो। सांझ परभाती लेताणी नाम रे प्रभु, सुरुवात करू म काम। शुद्ध भावेती तोन ध्यान लगाऊ। वा, वा। तारे चरणे माई माथो झुकाऊ। तारे चरणे माथो झुकाऊ। उच कोनी संतोष? हा। तारी अगाध महिमा अंजाम रे वा वा, सुरुवात करू म काम। चालू विषय प गुरुदेव माऊली आदरणीय पिरालालजी बापू इंदूर सामुती 101 रुपया देणगी बद्दल धन्यवाद। उज कोनी? हा? गुरुजनेरो सत्कार कोनी भूलू। ए वा भाई वा। वेबती गंगा माई देना धोलू। वेबती गंगा माई देना धोलू। वेबती गंगा माई देना धोलू। चारी कडे माई ले जाऊ ना रे प्रभु। सुरुवात करू म काम। सात परभाते ले जावे ना रे प्रभु। सुरुवात करू म काम। हो, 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 हो। गुरुजनेरो सत्कार कोनी भूलू। वा, वा। ज्ञानेर गंगा मा देना धोलू। ज्ञानेर गंगा मा देना धोलू। उज कोनी संतोष? काई केर छा? काई कर? गगने ताणी पूजाऊ ना मारे प्रभु। सुरुवात करू मा। काई के? सात परभाते ले जावे ना रे प्रभु। सुरुवात करू म काम। सदा हमारे माथे पर हाथ। ए वा भाई वा। सकत दे माई दे दे साथ। सकत दे माई दे दे साथ। आहा। दे माई दे दे साथ। हर घड़ी भजू तारो नाम रे प्रभु। सुरुवात करू म काम। सात परभाते ले जावे ना रे प्रभु। सुरुवात करू म काम। ओ, हो, हो, हो। सदा हमारे माथे पर हाथ। वा, वा। सकत के माई दे दे साथ। सकत के माई दे दे साथ। उज कोनी संतोष? हा। याडी बापेरी घडी चाये सेवा। हा, बोलो। याडी बापेरी घडी चाये सेवा। हा। ओ सेवा मा मळी चाये मेवा। ओ सेवा मा मळी चाये मेवा। ओ सेवा मा मळी चाये मेवा। छोरा दशरथ भज तारो नाम रे प्रभु। सुरुवात करू म काम। सात परभाते ले जावे ना रे प्रभु। सुरुवात करू म काम। करतारी मित्र हो, वा, वा। आज गुरु शिष्य मिलन सोहळा। हा, गुरु म्हणजे काई? काई रे? ध्यान रखाडा, गुरु म्हणजे काई? हा। गुरु म्हणजे ज्ञानेरो, ज्ञानाचा उगम आणि वाहणारा झरा. गुरु म्हणजे निष्ठा व कर्तव्य, गुरु म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. वा, वा, वा। एवढेच नव्हे तर गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. मतराज कोनी संतोष? गुरु म्हणजे आदर्श आणि प्रमाण, त्याचे मूर्तिमंत प्रतीक. वा, वा। उज कोनी? हा। आजपर्यंत कळत न कळतपणे वा। सगळे गुरुजन वर्ग तसेच ज्यांनी आम्हाला अंधकारातून प्रकाशात आणले, आलेले, आलेले. असे आमचे आधारस्तंभ आदरणीय गुरुवर्य पिरालालजी माऊली, तालुका नेर, जिल्हा यवतमाळ। कोनी का? येदुन एक प्रकारे आजेर समय, आजेर सोहळा म अंतःकरणे कंती गुरु पौर्णिमा निमित्त अनंत कोटी कोटी शुभेच्छा व दंडवत। हाव नी। अनंत कोटी कोटी शुभेच्छा व दंडवत। अनंत कोटी कोटी। कोनी का? करतानी? से गुरु भाई एक वे जावा ओ, पौर्णिमारी शोभा लावा रा। से गुरु भाई एक वे जावा ओ, पौर्णिमारी शोभा लावा रा। ए से गुरु भाई एक वे जावा, पौर्णिमारी शोभा। से गुरु भाई एक वे जावा, पौर्णिमारी शोभा। हो, हो, से गुरु भाई एक वे जावा। पौर्णिमार शोभा लावा। पौर्णिमार शोभा। करतानी उपकार गुरु माऊलीरो, छंद लगा दिनो भजनेरो, गुरु नामा शिखर पूजावो, पौर्णिमारी शोभा। गुरु भाई से एक वे जावो। वा। करताणी जमगे, करताणी। वरो नाम शिखर पुछावा, वरो नाम शिखर। विच कोनी? वोर कृपाती मळो माना पाना। वजी दिनो भिया मना ज्ञाना। भुला कोनी गीत वोरो गावो पौर्णिमारी। से गुरु भाई गावे। वेगी कृपा मळो मान पाना वजी दिनो हमेना। वा, वा। ज्ञान। हा। हा, नीताबाई। हा, जीजाबाई रामहरी सरपंच। ये हमार भगिनी समुती 50 रुपया देणगी। हा, हरेक मंडळीना 51 रुपया देणगी वेवाळ छ, धन्यवाद। विच कोनी? हा। सेवेना वागा भाई भाई। भिये गुरुरी कमाई। अरे बाबूरो नामा बळावा। से गुरु भाई गावे। आओ, सेवेना वागा भाई भाई। जना भिये गुरुरी कमाई। मारो बाबूरो नामा चलावा। से गुरु भाई गावे। ए मळ कोनी पुना असो गुरु। मळ कोनी पुना असो गुरु। दशरथ धुरे ओरे सारू। से गुरु भाई गावे। हो, ध्यान रखाडो दर्शक। भजन काई कच? काई का? मळ कोनी पुना असो गुरु। वा, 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 वा। दशरथ धुरा ओरे सारू। शाबास। ओरो छंदा सेवटले। गुरु भाई गावे। हो, तो धन्यवाद मंडळी, आपण से वेताणी हमारो छोटोसो कार्यक्रम आनंदेती, शांततेती ग्रहण किदे। सर्व अभिनंदन, धन्यवाद। जय सेवालाल, जय सेवालाल।